राम सिया कह आइल आफत टरी जई है। मुखिया जी अरे मंगलू आओ आओ प्रणाम अरे प्रणाम। गजब डीजल पेट्रोल महंगा भइल हो। डीजल पेट्रोल तो हमारे है पंपिंग सेट में देखा था। डीजल और पेट्रोल खातिर मार होता क्या हम कहें, हम तो बहुत फेरा में पड़ल बानी। बड़ा देखी है माटी भसी तो हमारे फेर जाम हो जाई। नानू भसी माटी काहे तना गहिरा में कइले बड़ा। गहिरा में का कइले बानी लेयर छोड़ देता कबो कबो। लेयर छोड़ी ना तू खुदे लेयर छोड़त रहेला। हम का लेयर छोड़ता नहीं खैनिया बना दी मैंने बना काहे कि दी मैंने हम अपना खातिर बनाई ले खैनी हैं। भीख मांगे के बात दे बना दिया बना के अपने खा जेबो। क्यों बताओ 3 हाली तू मुखिया ही हरल। हां हरनी ओकरा बाद भी तारा रजोइसी तारा अंदर ना गई माने हम बना के दे। हां तो काहे न कि मुखिया जी के लोग खैनी बना के देवेला। सुन ना लेक बतला ढेर लफड़ा मत कर जा। तो हई क्या देता रह हइयो रख लो हैं ताव हमरा ना बर्दाश्त होके बुझल। आ जे लड़ेला उहे नु हारेला। जे मुखिया ही लड़ले बा उ हारी आ जीती। जे लड़बे ना करे उ का हारी आ जीती। काल देखो तारा काल यही जी अपन इंडिया हार गइल वर्ल्ड कप के इंडिया क्रिकेट में हार ना गइल। हार गइल तब ई के कहता देखेला ना कट क्रिकेट एक बात है भाई हार गइल माने हम ही क्रिकेट ने ना देखनी। कल हम दिन भर बैठ के क्रिकेट देखत रह गई रात ले सांझ के बैठनी या रात ले 3 घंटा क्रिकेट देखले बनी। 3 घंटा देखला तो देखला ना लास्ट में हार गई। लास्टे में तो जीत गई जब छक्का जब मरला सब भुवना जब मरला छक्का अंग्रेजनिया जब ताली बजावलस अंग्रेजनिया ओमे उस देखता तब नु। एगो बात बताओ हां भुवना कहाँ मरल विराट कोहली या रोहित शर्मा खेलत रहे। अरे विराट कोहली या रोहित शर्मा हम रोहित शर्मा के नहीं की जाना। रोहित शर्मा के जान दो रोहित शर्मा कपिल शर्मा के हुए थी परसा गाँव वाले पारसा गांव के कपिल सर। अरे वो पारसा गांव के कोई रोहित शर्मा पारसा गढ़ नहीं की जाना कि हम रसूलपुर नहीं की जाना दाऊदपुर नहीं की जाना। तो पारसा गढ़ के रोहित शर्मा हो। आई विराट वाले जैतपुर वाले हैं मंदिरिया तो घर में बैठे पागल जैतपुर के विराट हो। अरे मत पागल लेखा काहे बतियाओ। 3 घंटा हम उहे बैठ के देखले बानी। का देखले बड़ो ओमे जब भुवना जब मरल से छक्का पहले तो लागल कि हार जाई। पहले लागल का हार जाई हार गइल त तू एकरा मतलब ना देखला माने हम ना देखनी तू ना देखला माने सारा न्यूज में छपल बावे कि इंडिया हार गइल तो खराब बा। अच्छा ही बताओ जब कुश्तिया जो लड़त रहे हैं कुश्ती लड़त रहे उ है भुवन जब में कुश्ती पहले कुश्ती लड़ल कुश्ती में पहले हरलस पहले जीतलस पहले पूरा पटका पटकी भइल है। पूरा पटका पटकी के बाद ओकरा बाद जब क्रिकेट के जब मैच भइल क्रिकेट में कहलस कि आवा एथी कर फरिया लो बस क्रिकेट में जब है उतरल है अपना भुवन को हतर के बुझात भुवन कहां से आ गइल क्रिकेट में। अरे हम 11 प्लेयर के नाम जानत नहीं स्वामी बा अजय जडेजा बा तो हम जानत नहीं कि स्वामी बा भुवन में का बा रोहित शर्मा बा। अरे भुवना के नहीं खा जाना एगो ना देखले रहा और 15 मिनट में पागल रहत रहे पगला जात रहे आमिर खान और ना एगो सिनेमा में रहे जो ना पगला जात रहे ओकर नाम आमिर खान रहे हीरो के नाम है आमिर खान। अब पगला जाओ फिर ठीक हो जाओ। हां तो ओकरा का आमिर खान नाम उहे रहे भुवन वो क्रिकेट खेले आमिर खान क्रिकेट खेले रहे। अरे उ शाहरुख खान रहे बैठ के देखत रहे बाग बात दो तो सलेम शाहरुख खान क्रिकेट खेलेला क्रिकेट के उ बैठ के देखत रहे वहां। भुवन जब छक्का मरला से अंग्रेजिनिया मेमिनिया जोन रहे मेमिनिया उ अंग्रेजीवा हमें अंग्रेजिनिया कहां से ताली बजाने से हमार मन गदगद हो गई जीत गई। यार विराट कोहली के मेहरारू अनुष्का शर्मा रहे जोन है ताली बजावत रहे। अनुष्का शर्मा के जाने लो अनुष्का शर्मा के जाने लो अनुष्का शर्मा के जाने लो। अरे कपिल शर्मा के पतो रही। अरे कपिल शर्मा का पतो ही है तब के हा विराट कोहली के मेहरारू विराट कोहली के हो विराट कोहली क्रिकेटर
अब भुवन क्रिकेटर जोन खेलत रहले उ क्रिकेट जोन खेलत रहले उ कहां देखत रहला तू कहां देखत रहला तू टीवी पर 3 घंटा हमरा के लइका कहले था कि तू जे है ने आके मछली पकड़ता रहा हम लगौले रहनी बंसी हम कहलस कि जे मछली पकड़ता रहा तो तू बेकारे नु वर्ल्ड कप होता है तो वर्ल्ड कप में जाके देखे के चाहिए अपना देश के नाक के सवाल बा हम कहनी कि ऊपर पड़ो सब काम जाके हम अभी टीवी लगाए जाके कहनी अपना घरे कहनी कि तनी टीवी लगाओ तनी आज वर्ल्ड कप देता है तो जाके वर्ल्ड कप लगौले कहले देखा टीवी पे एकदम क्रिकेट हो रहा बा ए भुवन जब मरल से छक्का पहले तो हारे हो गई रहे हैं और ओकरा बाद ये जब मजा आवता एकदम वही में एकदम पूरा है उठा पटकी भइल कुश्ती भइल ओकरा बाद जाके जौन बा भुवन जब मरल से तब बुझ गई हां तू क्रिकेट वाला चैनल ना देखत रहला टीवी में देखत रहनी हम टीवी में फिल्म वाला चैनल देखत रहला ओमे लगान फिल्म चलत होई ओमे भुवन रहे ओमे अंग्रेज रहे इहो अंग्रेज रहे तू लगान फिल्म देखले बड़ो वर्ल्ड कप नहीं खो देखले लगान फिल्म देखले बड़ो वर्ल्ड कप ना रहे वर्ल्ड कप में इंडिया हारल हो वर्ल्ड कप में इंडिया हार गइला उ जीत गइल तौ न भुवनवा अरे तो फिल्म नु हो उ अच्छा उ फिल्म लगान फिल्म तू देखला बड़ो काल तो ई हरामजादा हमरा के उ वाला काहे ना देखौले छ उ टीवी पर देत रहे टीवी पर देत रहे टीवी पर देत रहे धरते ई तो नु नहीं के मालूम कि फिल्म का हो क्रिकेट का हो यही से 3 हाली तू हारल बड़ो तो हाँ हमरा के तो कहले से कि देखा क्रिकेट होता दिमाग खराब क्रिकेट होता तू क्रिकेट के फिल्म रहो उ कौन सी रहे वो तो क्रिकेट होता अरे क्रिकेट होत रहे उ फिल्म वाला क्रिकेट हो लगान विराट कोहली या रोहित शर्मा कपिल शर्मा के ओमे ई लोग ना खेलते रहे ओमे एमे अलग टीम बा रोहित शर्मा अच्छा टीम हां रोहित शर्मा एमे टीम खेलेला ओमे आदमी खेलेला आदमी के टीम बनेला आदमी के टीम बनेला हां आदमी होला तो आदमी जिंदे में टीम बन जाई का करे आदमी होला आदमी भइल नु हां ओ एक जगह बन जाई ओकरा के टीम बना दी आदमी ना रही टीम बन अरे टीम के आदमी ना रही टीम अच्छा टीम माने का होला टीम माने टीम बन जाला अच्छा माने आदमी खत्म हो गई टीम अरे आदमी है हो आदमी है हां टीम हो ओकर नाम टीम हो गई अच्छा माने उ आदमी दूसरा नक्षत्र के आदमी अरे दूसरा नक्षत्र ना तारा नक्षत्र के का होला देखो हां तू बड़ा हां राम खिलाउन बड़े राम खिलाउन और 3-4 जना बड़े राम परवेश ले सब हां सब जना बड़े हाँ। एक जगह हो जीबो हां जैसे तू लोग एक जगह बियाह काटे वाला होला लो तो एगो टीम बड़ा लो ओकरा के टीम का है कूटना हुआ लोग गांव भर के माने गांव भर के कूटना है ना हो इज्जती आदमी हो तो फिर तब माने ये कहना गैंग बनावे के हां गैंग ओरिजिनल बात समझ ला वो गैंग हां गैंग टीम बना दी अच्छा वो टीम कहला लो हां ओकरा अच्छा ठीक बा तो सब माने गैंग हो गई हां गैंग हो गई हां ठीक बा तो इंडिया के गैंग हो हां जो में विराट कोहली हां रोहित शर्मा हां समी हां अजय जडेजा कौन जडेजा हां जडेजा हां ओकरा बाद माने ऐसे हमें बुमराह क्या कहले बुमराह है ओमे एगो बावे क्रिकेटर बहुत एगो फास्ट फेंकेला उ 2 विकेट ले हुए अच्छा आई रोहित त अपना परसे गढ़ के नु हमें औ एथी ओ जमादारपुर साइड के कहां के हमें रोहित शर्मा कपिल शर्मा के बेटा हमें अरे कपिल शर्मा का बेटा ना हुआ रोहित के शर्मा उ तो दिल्ली में 3000 का नौकरी करेला अच्छा तो ओकरो नाम ही है ओकरो नाम रोहिते हो अच्छा क्रिकेट खेलेला अरे क्रिकेट ना खेलला दिल्ली में नौकरी करेला जात होई खेले अरे खेले हो जी उ दूसर हो उ दूसर है हां उ दूसर क्रिकेट खेलेला उ त हमरा में आउ जन मारत रहे छक्का मारला संत में ई कौन का के रहे ई हीरो ई हीरो रहला तू छक्का मारवा दिमाग खा गइल तो चल हमरो के कहले से कि है हम टीवी में चालू कर देते तू बैठ के देखा तो 3 घंटा देखा नहीं कहाँ ई वर्ल्ड कप की का कौन कप कहले से तो ई कहलस कि हार गइल हमरा वाला में तो जीत गई रहे भुवन जब मरला से छक्का तब तो हमार सीना गदगद हो गई लेकिन ई कहता कि कहाँ दो हार गइल तो हार गइल तब तो ई तो गलती हो गई तो हम देखती तो ना हारी
हम देखती तो ना है तो सारे पता ना कहाँ ई साले का करत रहे हमरे बतावे ला नु कि तू देखा कि जीतो हैं तो हमारा अभी इनका पता नहीं के हम खाली देख लेती तो जीत जाती जाए ना साले का जाने का भाई लेकिन कल हम तो देखनी वो बहुत तगड़ा खेलत रहे भुवना बाप रे अब तो हम ओकरे देखब अब जहाँ जहाँ खेली तहाँ तहाँ देखब। नमस्कार दोस्तों, मैं आपका दोस्त वीआईपी विजेंद्र सिंह, हमरा संगे बानी आनंद मोहन पांडे मामा और ही रउरा लोग देख रहा बानी आनंद मोहन ऑफिशियल यूट्यूब चैनल और फेसबुक पेज। जी और ये वीडियो कैसा लागल है जरूर कमेंट करके रउरा लोग बताई। और आज नेचुरल में हमने शूटिंग करते हैं सब मामा एकदम नेचुरल जोन बाटे फर्स्ट क्लास जोन वातावरण बाटे पछुआ चल रहा बाटे और आज तरह तरह के वीडियो कुल बनल है बनली है सा तो आप सब देखी और पूरा परिवार संग आनंद ली, अपने हंसी और लोग के भी हंसाई और ऐसे ही हंसत रही मुस्कुरात रही। वीडियो शेयर नहीं करे शेयर कर दी, चैनल सब्सक्राइब नहीं करे सब्सक्राइब लोग नहीं कर हाँ कर दी महाराज, सब्सक्राइब करी लाइक करी शेयर करी कि और लोग हंसो। हाँ तो हंसत रही मुस्कुरात रही, वीडियो देखत रही। जय भोजपुरी, धन्यवाद।